ఈ కార్యక్రమానికి సంబంధించి లైవ్ బటన్ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్య అభివృద్ధి కామ మోక్ష చతుర్విధ పురుషార్థ సిద్ధ్యంతే రామచంద్ర ఆశీర్వాద భక్తోపచార గంగమ్మ సహిత మమ కులదేవత సంపూర్ణ ఆశీర్వాద యోగ్యత సిద్ధ్యతే संपूर्ण पूजाते निर्विघ्न महागणपति पूजांग प्रार्थनम करिष्यामि महाकाय सूर्यकोटि समप्रभा सर्वकार्येषु सर्वदा शुक्लां वरदरं विष्णु शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये गजानन गजानन एकदन्तं भक्तानां एकदन्तमहे महागणपति देवता तत्पुरुषाय विद्महे एकदन्तस्य कपिलो गजकर्णिक लम्बोदरस्य निकटो ब्रह्मरायो धूमकेतु गणाध्यक्ष बालचन्द्र वक्रतुण्ड हेरम्भ स्कन्ध पूजितां साक्षात् महागणपतिं षोडश नामाङ्गं सम्पूर्णं स्तुतं यत्रे मम ग्राम अभिवृद्धि योग्यता सिद्ध्यते संकल्पं करिष्यामि मम वार्ता पुरुषे श्री परमेश्वर शुभे शोभने मुहूर्ते आद्य ब्रह्मणे द्वितीय प्रहरास्ते श्वेतु वराह कल्पे वैवस्वत मन्वन्तरे कलियुगे प्रथमपादे जम्बो दीपे भरत वर्षे
भरत कंधे मेरोः दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्य आग्नेय प्रदेशे अश्विन वर्तमानस्य आक्रमणेन प्रभवादि दृष्टि संवत्सराणां मध्ये पराभव नाम संवत्सर वैशाख मास शुक्लपक्षे नवम्यांग स्थिरवासर युक्तायां शुभ नक्षत्र शुभ योग शुभ करण एवं गुण विशेषण विशिष्टायां रामांग निवासय संपूर्ण जनेः समस्त नामधेयस्य आयु आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि सहित रामांग संपूर्ण पशु पक्षादि सहित व्यवसायांग क्षेत्र भूमाता देवता संपूर्ण उन्नत उद्योग प्राप्ति सहित विवाह सहित वंशाभिवृद्धि पुत्र पुत्रादि संतान अभिवृद्धि सहितेन सीताराम देवता संपूर्ण सिद्ध्यर्थे चित्र विधानांग प्रथम दिनेन रामकोटि सीतारामस्वामिनेन पञ्चाशताभिषेकांग सहितेन द्वितीय दिनः कल्याणोत्सव सहितेन रामोत्सव सहितेन तृतीय दिनाहि दासक्ति अन्नदान सहितेन सीतारामस्वामिनेन मुक्तोपचार षोडशोपचार पूजा करिष्यामहं भवति यत्र पूजाते महालक्ष्मी भुवनेश्वरी शारदा भुवनेश्वरी ममाः रामांगेन महालक्ष्मी संतानलक्ष्मी धनलक्ष्मी भाग्यलक्ष्मी सहित अष्टलक्ष्मी देवतां आवाहयाङ्ग संपूर्ण मम रामांग स्थिर निवासय उपनिष्ठतेन महालक्ष्मी प्रार्थना करिष्यामि धीमहि तन्नो महालक्ष्मी प्रचोदयात् शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते लक्ष्मी क्षीरसमुद्र राजपूता वीरभद्रेश्वरी समस्त देववर्षा त्रैलोक्य कुटुम्बीपुरी सरसिजं वन्दे महालक्ष्मी नमोस्तुते ममेः रामः शान्तिरस्तु पुष्टिरस्तु वृद्धिरस्तु आरोग्यमस्तु शास्त्र समृद्धिरस्तु पुत्र
సమృద్ధిరస్తు సమృద్ధిరస్తు సర్వం రామదేవత సహిత సీతారామస్వామి సంపూర్ణ కరుణాకటాక్ష సిద్ధిరస్తు ఓం శాంతి శాంతి ఈ చేతిలో